सांप। एती देख ना, सांप निकले। हम चल देख, बड़े वाला सांप। शिव जी जटा में हे जी, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भस्मासुर देख के अबाक रह गे, हो भोलेनाथ, बड़ा दयालु हो, मोर तपस्या में प्रसन्न हस महाराज, कथे हो, त एक वरदान दे, मैं कइसे, मैं मरों झन किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी कथे बेटा, अरे दुनिया में ये लोक के नाम मृत्यु लोक हे, अब मृत्यु लोक में जनम लेथे ते मरथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जनम लेथे ते मरथे, अब ये मरे के लोक में ते अमर होहूं कबे त कइसे बनहूं? त वरदान देबे त मोला उसने वरदान दे, मैं त्रिलोक विजेता बन जांव। शिव जी कहे लगे, अमरता के वरदान तो नहीं दे सकों, लेकिन ये दे, ये कड़ा पहिरे हे, भस्म कड़ा, ये कड़ा ल धर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कड़ा हेर के दे दिस गा, अउ कड़ा हेर के दिस त भस्मासुर कथे, ये कड़ा ल का करूं मैं, ओला बनवाए नहीं सकूं मैं। अब जी के अतका दिन ले तपस्या करे महाराज, एकरे सेती शिव जी कथे, जनम जगहा भूत हे दाई, जेला पाथे तेला दे देथे। अतका दिन में तपस्या करे ते कड़ा बरेगा, ये का कड़ा हे, का होही रे? शिव जी कथे, अरे मामूली मत समझ एला। कइसे? ये त्रिलोक विजेता बना दिही तोला। काबर? ये भस्म कड़ा अइसे कड़ा हे, जेकर मुड़ी मढ़ा देबे नहीं, जल के मर जाही, वो देवता होय कहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। काकरो मुड़ी मढ़ा देथस, त जल के भस्म हो जाही, ये पावर हे। अइसे कि सही कथस गा, कथे हव, कोन हो मैं वो, कथे हव। हम प्रमाण लेबो, परीक्षा लेबो, तबे ला लेबो, नहीं तो जान नहीं। अब कति हम तपस्या करेन, त इसने ठग के थोरे चल देबे। त कइसे? परीक्षा लेबो कथे, ले ले, त काकर ऊपर? तोर ऊपर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब ते वरदान लेवइया जी, मैं लेवइया हूँ। अब इहाँ एक दूसरे के सिवाय अउ कोनो नहीं हे, त प्रयोग मैं तोर ऊपर कर देथंव। शिव जी कथे, तो हम नहीं वरदान दे, नहीं मारबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भस्म कड़ा ल मढ़ाहूं महाराज, एकर प्रमाण देखहूं तब एला स्वीकार करहूं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी वरदान दे, भस्म कड़ा हे, अउ जेकर मुड़ी मढ़ाबे नहीं, जल के राख हो जाही। शिव जी के बानी में इज्जत होए होही, तब का, जब भगई भागे लग गे शिव जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी भागे लग गे, अउ भस्मासुर ओला दौड़ात हे, कते करा तोर मुड़ी में मढ़ाहूं। कइसे? कतका जुवार ले नहीं मरहूं। हाँ, सांप गेड़ू मरहूं में धरी तेल फेंकिस शिव जी। क्या होगा? कहीं नहीं, अभी मोरे जीव जंजाल हो गे हे, तोला कोन पूछेगा? बिच्छी फेंक दिस, सांप ल फेंक दिस, त्रिशूल ल फेंक दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आज भी वो स्थान हवे मध्य प्रदेश में, पंचमढ़ी चौरा, है नी, शंकर चौरा कथे, वहाँ गे हन, केवल हमर त्रिशूले चढ़थे। हाँ, 250-300 कुंटल के त्रिशूल। हाँ, वो बाजा गाजा में, वहाँ वो शिव जी पूजा नहीं होय, केवल त्रिशूले चढ़ाथे हो, त्रिशूल फेंके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ भस्मासुर के लीला हे वो। वो जगह में हमन गे रहे, उज्जैन जाबे त उज्जैन से, हाँ, जाना पड़थे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पचमढ़ी कथे, हाँ, वहाँ डोंगरी ऊपर में हे, हाँ, वहाँ त्रिशूल चढ़ात ही नहीं, पसीना छूट जाथे। 2.5, हाँ, कुंटल, 3 कुंटल के त्रिशूले बना के वहाँ चढ़ाइन हे, वहाँ मूर्ति उर्ति नहीं पाते, केवल त्रिशूले पूजा हे। फेंके हे शिव जी, हाँ, सांप ला फेंक दिस, है नी? हाँ, अब दौड़े शिव जी महाराज, बड़े जान खोर्रा रहाय, खोर्रा में रहाय एक ठन साजा रूख। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमर जंगल रहाय साजा रूख कथन, वो कठोर रथे, ओमे रहाय खोर्रा, वो खोर्रा मुड़ी डार दिस शिव जी का। हाँ, जब तक मुड़ी मढ़ाबे तब तो जलहूं, एती मढ़ाबे थोरे जलहूं। अब मुड़ी डार दिस तो जमजमा के वृक्ष ल पकड़ दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब जइसे वहाँ खुसरिस त ओमे रहाय माछी, मदरस के बरोबर एक ठन लोकटा माछी होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो मदरस निकलथे। अब ये जटा जूट वाला हे जी, हाँ, भसरंग ले खुसरिस अउ, हाँ, जमा के धर दिस, खोर्रा मुड़ी अतका डार दे शिव जी। अब धर एती हे मुड़ी अतका खोर्रा में खुसर गे, अब वृक्ष में रहाय खोर्रा में लोकटा माछी। अब वो कोचका गे त माछी उड़ा गे। है नी, अब उतरई त वो रसा नहीं, वो है ते रहा ले। मदरस, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब मदरस से बोहात हे त शिव जी ओला मुंह में तक कर पारिस। अरे, ये तो जोरदार चीज हे, है नी, अच्छा औषधि मिलत हे। अब ओला चाटत हे शिव जी महाराज। अब चाटिस त एती का ये डहर भस्मासुर हे, एती पीछू डहर, अब पीछू डहर ले का त शिव जी कहा, ओतका कतको डहर, ते कहा रे, करंट नहीं बताए किसे। वरदान का दे शिव जी, जेकर सिर में मढ़ाबे, तब जल के राख होही, माड़ी मढ़ाबे ते थोरे के हे, बुद्धि में मढ़ाबे के। वरदान सफल कब होही, जब वो सही जगह मारही तब। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भस्मासुर, हाँ, कहे लग गे, कतका जुवार ले मुड़ी डारे रबे, अब पकाबे त निकलबे नहीं कहा। शिव जी कथे, "ओ काला निकलहूं, इहाँ चाटे मिलत हे, काला निकलहूं।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे, अच्छा चीज प्राप्ति होथे, तिहां निकलही जी आदमी ह। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक तो शंकर जी जहर पिए हे, कइसे? हलाहल जहर पी दिस, अउ दुनिया में जतका अवगुण हे, तेला शिव जी में चढ़ा दे। कई झन कथे शिव जी गांजा पिए, कते कर पिए, मोला नाम तो। अवगुण हे तेला हमर कर छोड़ दे भइया, हे नी? भांग, धतूरा, जतका नशा पदार्थ हे तेला हमर कर नान, तुमन नइ संभाले सको रे, मरइया मन। अमरनाथ कर नान दे, मैं जहर ल पी पहुंच गया तो गांजा का पी जाही। मोर कर नान के चढ़ा, अउ बने चीज ल लेके जा मोर कर। कइसे? जतका जहरीला चीज हे ते ओकरे कर ही, सांप चाब दिस नहीं, ओकर दवा नहीं मारता। बिच्छी मार दिस नहीं, डहल बिकल हो जाथे। ये दाई, ये दादा। कइसे? जो जो चीज ला रखे ते तो बड़ा अमोघ शक्ति हे ओकर कर। तो दुनिया में जतका तिरस्कार करत हो, ते चीज ला मोला दो, अउ सद्गुण ला तुमन अपना लो भइया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दुनिया में देवता मन नहीं सकिन, तेला मैं राखे। अतका में समझ जाओ, जरत सकल सुर बिन, विषम गरल जहि पान किया। देवता मन के साथ नहीं हे, ते तुमन बाँचो, मनसे मन ह, तो चीज ला मोर कर अर्पण करो, अउ अच्छा चीज ला अनुकरण करो मोर कर। ये शिव जी के भाव, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जटा फेंक दे, अई रगरगा के वो मीठ ल चाटिस नहीं, शिव जी खुश हो गया, नहीं निकलो, इहाँ बने चीज मिलत मोला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अंदर से कतक जान ले पूरी दादा, कइसे? अउ राहत भले चाटिस, अउ सिरई तहां पका के शिव जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे करहूं? करत नहीं हे, ये करही नहीं, त मैं निकलों नहीं, अउ निकलहूं त मुड़ी मढ़ा दी, कइसे करहूं? मोरे जबान में नहीं फंस गया, तो भगवान नारायण ला आराधना करे लगे, ओ भोलेनाथ महाराज। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान नारायण के आराधना करत हे, क्षीर सागर में सोए हे विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो। क्षीर सागर में सोए हे विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो। क्षीर सागर में सोए हे विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो। क्षीर सागर में सोए हे विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो। लक्ष्मी पैर दबावे हो राम। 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 क्षीर सागर में सोए हे विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। क्षीर सागर में सोए हे विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। भगवान नारायण शेष के शय्या म सुते हे, हजार मुड़ी सांप। विष्णु जी हे, अउ शेष के शय्या म सुते हे, कई झन विष्णु जी मजाक करथे बा, ठंडा ठंडा म सुते रही बहिनी, सांप में सुतही तेल मजा रही, जा तो पीपीटी में सुत के बता। हमन मरहा सांप सन नहीं सुत सकन, हजार मुड़ी सांप पे भगवान सुतही, अउ भगवान सुतही दुनिया में रात में देवी देवता नहीं सुते, ऐसे देखते रह। हनुमान जी के मंदिर में जाना, लिप लाप करथे का? एला चपक दी, एको झन नहीं मानते, मैं बता दे। देवी देवता सुते नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर भगवान अउ लक्ष्मी मैया चरण दबाथे भगवान नारायण के, नारी बर एके ठन धरम। एकहि धरम अउ एक व्रत नेमा। पंखा ल अइसे घुमा दे तो। हेलो। हाँ। हाँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चाचा कहाँ है, चाचा? लक्ष्मी मैया चरण दबाथे, नारी बर एके ठन धरम। एकहि धरम अउ एक व्रत नेमा, काय बचन मन पति पद प्रेमा। पति चरण कमल में सेवा करथे, ओला सती नारी कथे। गोड़ हाथ लगड़े करो, कहाँ पाबे आजकल, कभी कभू नहीं लगड़े आजकल। ले नहीं आ, लगड़ दे, गोड़ हाथ पिरात हे। ना, हमारा तो मन कमात हमारा, और रात भर नहीं लगड़ा है, कहते भैया आराम कर दो। पहली पति भोजन दो, तेकर बाद तुम्हारा भोजन पाना है। तो कहाँ पाबे, पहली तो अपने तम होगा। देखो, कहीं देरी होगे, खाए पिए बेरा, तो वहाँ गली निकल गई, मुड़ान के दिखत रहा। हमारा भैया खाए पिए जान घुमात रहते। अब गली में चिल्ला के देखो, जनऊ निकल जाते। अई कोन ला कथस दीदी, कथस तोर बड़े, इसमें चुकत नहीं, हमरो से तो आदमी है। अउ साखी गवाही होगे, भड़ंग ले कपाट ल दिही, एक थारी निकालथे, अउ समोसे, खाई के खाई संखरी अउ दबा दी। आबे करी बेचारा हे तो, कथे जान ओकरे घर पहुंच गए। खाए पिए बेरा नहीं जाना, हे ना वो। अब संगत साथी बैठे लागथे, कैसे करथे? अब हेरी दिन तो सूत जाथे। खाए नहीं देते तो लइका रोवत नहीं देखत हो। आधा रात के लइका रोवत सूत लेथे। ओला खाए चले नहीं देना है तब कैसे करे? पहिली पति ल भोजन दो। एक दिन देबे तहन तो जान डारबे, का कन खाथे कहिके। बिहान दिन नंगत अकन देबे। अउ जादा देबे त जाबे करही। अब बचही तब जूठा परसादी, नारी बर महापरसादी, पति जूठा परसादी, उमे हेर अउ खा। पति जूठा परसादी, महापरसादी, बने पति के भई, देवता पति। तोला देवी समझत हे, अपन देवता के बरोबर हे, तेकर जूठा परसादी। कइसे? मन मोहन पी के लार मार टपका हे, तेरे थोड़े। तो ताजा पति हे। आई कोयरा वाला पी ते, तो मंगवा के थोड़े के हो बाबा। बने पति, देवता पति। अब आजकल तो अइसे समय हे, काकरो जूठा ल कोनो खाना च नहीं। अब जे कोरोना मरत हे, तोला थोड़े मार दे। ये सब तमाशा होगे। अउ बीमारी आहे के मइनसे बर आहे। कइसे? अउ कुकुर ला होय कोरोना। वैक्सीन लगे का ओला? हाँ, अइसे मास्क 500 बांधते हो। कइसे? तोला कोरोना होय, तोरे जूठा ल खाथे। गांव वाला कोरोना हे, सब जूठा ल खा के ना रोड में सूत देते हो। ले आ चपक तो हिम्मत होथे। कइसे? अउ हमन मइनसे मन अतका मरे के डर हे, परोसी कोरोना होय नहीं, दूसरा परोसी डर में मर गे। भगवान कसम मैं बतात हूँ, अउ जे कोरोना होय ते नहीं मरिस, दूसरा हर रेंग दिस। काबर? जे डरिस ते मरिस, एक ठन गाना रहिस पुराना, गब्बर सिंह कहे के डरा, जो डर गया, वो मर गया। तो हमन डरा गे का? ताली बजाने आ। गब्बर सिंह कह के गया, जो डर गया, वो मर गया। गब्बर सिंह कह के गया, जो डर गया, वो मर गया। अरे क्या मरे बर डरही ते भगवान पही, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। का हमन भगत के गाथा सुनथन, जेमन मरे बर डरही, तेमन भगवान ल पही नहीं। कइसे? भक्त ध्रुव 5 साल में भागवत कथा में देखबे, 5 साल के लइका भगवान ला खोजे बर घर दुवार ला छोड़ के निकल गे। इरू बिच्छू चाब देतिस, बाघ भालू खा देतिस, प्राण के डर रहिस ते भगवान मिल गिस। कइसे? सबरी जवानी से लेकर बुढ़ापा तक जंगल में समय काट दिस, भगवान प्राप्त होइस। भक्त प्रहलाद कइसे? मरे जिए के जगह ला सब छोड़ दिस, भले मरहूं, मरहूं, लेकिन भगवान ला पाहूं। कइसे? चिता में बइठार दिन। आगी में बइठे ते बाँची, जब तो गैस सिलेंडर में बइठ के वो फुहारा देथे, तेमे प्राण ह निकल जाही। त चिता में बइठे ते बाँचिस, कइसे? त जा कोरा के साइयाँ, मार सके ना कोई। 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 बाला बांका होगा उसका, बाला बांका होगा उसका, जो जग बैरी हो। जा कोरा के साइयाँ, मार सके ना कोई। जा कोरा के साइयाँ, मार सके ना कोई। मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान। मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान। ओ, मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान। मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, भगवान नारायण के सेवा करत हे लक्ष्मी माता, नारी बर एके ठन धरम, एक ही धरम, अउ एक व्रत नेमा, काया वचन मन पति पद प्रेमा, पति चरण सेवा करना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारी धर्म हे, ये बात आजकल उल्टा होगे। हाँ। हे नहीं, घर वाला मन गोड़ हाथ लगड़त हो, अइसनो पति देखे ना। हाँ? अभी देखो केस, कई ठन केस। कइसे? वो एटीएम बने रहिथे, कइसे होगे तेला? अब समझ जा, जादा भाई, नारी धर्म हे पति चरण सेवा करना, ते ओला आगे बढ़ा, तब सोच ले, का बोलथे? गड़बड़ होगे ना? कई झन मन नौकरी करत रहिन, ते मन घर बला डारिन। तमाशा झन कर, चल घर में रह रहा, गड़बड़ हो गया। कइसे? बाई के कमाई खा के पीहूं कबे त ते पुरुष थोरे जी। घर के लक्ष्मी हो, अउ घर के लक्ष्मी ते बाहर भेजबे त वेद के विहीन होगे नी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वेद पुराण में देखो, हे नी, नारी बाहर निकाले हे त तोर घर के लक्ष्मी, गृहलक्ष्मी, ओकर हाथ में जो भी धन हे ते पुरही, अइसे ते वो उही कमाही तेला खाहूं कबे ते घर में रहूं कबे थोरे बनी। आजकल अइसनो पति देखे ल मिलथे। अउ ओकरे बेंदरा बिना सोच हो जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के चरण कमल में धनराज सिंह राठौर, नर्मदा सिंह राठौर, हाँ, परिवार की ओर से 100 रुपये तरफ दान अर्पण। अब बोहनी हो चुका अभी। अब वही धीरे धीरे यही, अब बोहनी करत हे अभी राठौर परिवार से। जय हो भैया तोरे, जय हो। जय हो भैया तोरे, जय हो। तोर जय होवय। दान के देवैया भैया जय होवय ना। दान के देवैया भैया जय होवय ना। जय होवय भैया तोर जय होवय ना। दान के देवैया तोर जय होवय ना। जय होवय भैया तोर जय होवय ना। दान के देवैया तोर जय होवय ना। जय होवय भैया तोर जय होवय ना। दान के देवैया तोर जय होवय ना। जय होवय भैया तोर जय होवय ना। दान के देवैया तोर जय होवय ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान विष्णु ला आह्वान करे लगे शंकर जी, मालिक मोर प्राण ला बचा ले, आज नहीं वरदान देते नहीं फंस गे हों, कृपा कर देते मालिक। भगवान शंकर जी आराधना करत हे नारायण ला, वो खोर्रा भीतरी ले, दया कर देते हो दयालु, हमरो जिनगी में दया कर देते। दया कर देते हो दयालु। ताली बजाना है। अरे आज शंकर जी संकट में है, बड़े बड़े जीव संकट मिल सकथे, त हमन ला नहीं मिली? हमन कोई न कोई संकट में हैं, सब दुख से घिरे हैं, वो दुख के निवारण हो जाए। आज शिव जी संकट में फंसे हैं ना, तो इसमें हमन कई ठन संकट में फंसे हैं। हाँ, सब ला निवारण करना है, अपन दुख के निवारण बर भगवान से आराधना करो। दया कर देते हो दयालु, हमरो जिनगी में दया कर देते हो। दया कर देते हो दयालु, हमरो जिनगी में दया कर देते हो। माया भर देते हो मयारू, हमरो जिनगी में दया कर देते हो। माया भर देते हो मयारू, हमरो जिनगी में दया कर देते हो। हमरो जिनगी में दया कर देते हो दयालु, हमरो जिनगी में माया भर देते हो। हमरो जिनगी में दया कर देते हो दयालु, हमरो जिनगी में माया भर देते हो। माया भर देते हो मयारू, हमरो जिनगी में दया कर देते हो। माया भर देते हो मयारू, हमरो जिनगी में दया कर देते हो। दया कर देते हो दयालु, हमरो जिनगी में दया कर देते हो। दया कर देते हो मयारू, हमरो जिनगी में दया कर देते हो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। भगवान ला आराधना करिस ना, तो भगवान नारायण कथे, लक्ष्मी, आज शिव जी हा, हाँ, संकट में हो, मोला जाना पड़ी। त का संकट हो गे? कथे, का बताऊं, कैसे? ऐसे, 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 अब ऐसे, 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 तो ऐसे, ऐसे, ऐसे। वो तो वरदान दे, भस्म कड़ा दे दी, अउ जेकर मुड़ी मढ़ाही ते जल के राख हो जाही कही। शिव जी वरदान दिस, ओकरे मुड़ी मढ़ाए बर धरी। आई, ये बड़ विचित्र राक्षस हे दाई। वो शंकर जी असन वरदान देवइया नइ छोड़ी, त ते तो परम दुश्मन हस राक्षस मन के। ते झन जा दाई, तोरे मुड़ी मढ़ा दी, गड़बड़ हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जइसे अपन अपन पति के सब ला ख्याल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे विष्णु जी ला परम दुश्मन मानथे राक्षस मन, जे वरदान दिस शिव जी तेकर मुड़ी मढ़ाए बर तैयार हो गे, त तोला तो जानत हे, ये तो तोला दुश्मने में समझथे महाराज। कइसे ते झन जा, त ते कइसे नइ जाहूं वो? अई, मोर पेटे में दोस्त हे, फंसे। अई, वो मित्र वही हरे, जे दुख सुख में काम आए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सच्चा मित्र कोन हे? सुदामा अउ कृष्ण जइसे मित्र बनो, सुग्रीव अउ राम जइसे मित्रता निभाओ। आज के मान कोलिहा मितान हे आजकल। खाए पिए के जुवान बने मित्र मित्र कही, अउ एको झन मार परही, हम नइ जानों भैया कहाँ से तेरा कही। तागा, मंगर अउ बेंदरा मितान बदही कथे, मंगर, मगर वो, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब बानर ये दोनों झन मित्रता बदही। हाँ, सरोवर के करीब बड़े जान जाम के वृक्ष रहे। हाँ, राय जाम, अतक बड़ बड़, हाँ, राय जाम। अब मिठाथे भाई, हाँ, जंगल की चीज है, वो हर मौसमी फल ला खाना चाहिए। तो राय जाम के समय, अइसने समय बरसात के दिन, अउ पाके रहा हो, अउ मगर उफलाए ओकर ना, तब बेंदरा देखे, अउ हला दे हो, अउ हलाए तहन वो जाम गिरे ते मंगर ह खाए गा। अब वो दोनों में पेटे में दोस्ती हो गई। हाँ, मैं आथों तहन राय जाम खवाथस यार, कहा। बेंदरा अउ मंगर दोनों मितान बद्दारी में। तब मैं खवाथों त का फायदा हे? तब एक काम कर, तोला चल तरिया ल घुमाहूं। अब वो राय जाम खवाए तहन मंगर के पीठ में बेंदरा बइठ जाए। अब बइठे तहन ओला तरिया भर घुमाए, सरोवर भर। हाँ, खुश हो जाए बेंदरा। काली अउ आबे मितान, तोला अउ खवाहूं कहा। वो मंगर टकराहा हो गे, रोज जा राय जाम खवाए। वो मुहूं ल फारे तहन हला दे, राय जाम ला खाए, तब मंगरिन ह गर्भवती रहे। ओकर पत्नी मंगरिन ह एक दिन राय जाम ला धर के मंगरिन बर लेग गे। मंगर अउ लेगिस त रायजाम ल खइस गा, छेवरिया रहय वो हा, गर्भवती, मंगरी। खुश हो गे, "काय चीज ए दई, अच्छा लागिस हे, वाह, हमर मितान ह देथे वो।" अउ दू तीन दिन ले खइस तहन, "ए अब्बड़ सुंदर लागथे, कोन देथे?" कथे, "हमर मितान ह।" त तोर मितान देथे ते फल ह अतका मीठाथे, त ओकर करेजा ह कतक मीठा होही। देख, वो मंगरिन दुखही गोठियावय। त एक काम करबे न, कइसे तोर करेजा, हई नी, तोर मितान के करेजा लानबे, उही खाहूं दई, अब्बड़ मीठाही। काबर? वो ये फल ल देथे, तेमे कतका मीठा हे, त वो रोज फल ल खात होही, त ओकर करेजा कतक मीठा होही। ले ठीक हे, आज नान दूहूं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कस के रायजाम हलइस तहन मंगर खइस, अउ जइसे बेंदरा ओकर पीठ में बइठिस, त वो भल भल जानिस गा बानर, हे नी? भल भल जानिस बेंदरा ल, घुमा लिस एक भांवर, पुलिस का वाला। तरी डाल ले घूम कहिके, अब पका बेंदरा ह, कइसे करथस मितान, आप दिन तो नी बोरस अइसने जी? अइसे किहिस त उखला गे। अब कहे लग गे, "मितान, मैं तोला नी बताय पाहूं, कइसे? रोज दिन रायजाम दे तेला मैं तोर मितानिन बर लेगहूं, वो गर्भवती, या, त छट्ठी होही बलाबे भई कहा।" बेंदरा ह, वो भल भल जानिस बिचारा ह बेंदरा, हे नी? छट्ठी होही बलाबे कथे, छट्ठी वट्ठी नी, कइसे? वो तो आज बलाय भई तोला। कइसे? जब वो रायजाम देथे ते अतक मीठा हे, त तोर मितान के करेजा कतक मीठा होही कहिके, आज तोर लेगहूं, तोर करेजा ल खाही वो। अइसे किहिस बेंदरा घबरा गे, "हत करे तो कहा मितान, ते तो मोर प्राण ल ले बर तुले।" अइसने किहिस, "तोर करेजा ल खाहूं" कहि कहा, बेंदरा दिमागी ददा, बेंदरा के, "वाह, त उला पहिली नी बताते जी," कहा बेंदरा। उला पहिली बता रहिते नी, मितानिन करेजा मंगइस हे कहिके। त कइसे हो गे, अभी नी बने कर? वाह, ओला तो मैं रायजाम में टांग देहूं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओला पहिली बता रहिते, तब मितानिन करेजा ल तोर मंगाय हे कहिके, तब मैं हा ओला धरतेंव, वो तो रायजाम में टंगा हे गा। त कइसे कर? फेर जाय लागही गा। वो गर्भवती बिचारी हे, ओकर इच्छा नी पूरा करबे, फूल दे। करेजा लेबे का? हाँ, त चल दे तू, रायजाम में हे कि? अब मंगर हा, अब का जाने? गरगर, गरगर, आई, अउ ठक ले चघ गे, तो कहा, "अई, तोला रायजाम खवाहूं, मोर करेजा ल खाबे।" अइसे, अइसे घलोक मितान हे आजकल। त बेंदरा अउ मंगर सही मितान मत बंधो भई, बंधो त दोनों के मित्रता अगाध हो, सुदामा अउ कृष्ण जइसे मित्र हो। तक, हे नी? दुख अउ सुख में काम आ जाय, वो तो मित्र हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दुख सुख के तैं मितान कन्हैया, दुख सुख के तैं मितान। दुख सुख के तैं मितान कन्हैया, दुख सुख के तैं मितान। गावत वेद पुराण ह थक गे। गावत वेद पुराण ह थक गे। नइ पाविन कोनो पार कन्हैया, दुख सुख के तैं मितान कन्हैया, दुख सुख के। दुख सुख के तैं मितान कन्हैया, दुख सुख के तैं मितान। दुख सुख के तैं मितान कन्हैया, दुख सुख के तैं मितान। दुख सुख के तैं मितान कन्हैया, दुख सुख के तैं मितान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे तो भगवान दुख अउ सुख के मित्र हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सच्चा मित्र बनाना हे तो भगवान का अनुसरण करो। अरे वही सच्चा मित्र हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान मित्र हे मोर, संकट में फंसे हे, अब मोला जाना पड़ही लक्ष्मी। त अइसने झन जा दई, त कइसे रूप रंग ल बदल ले, त का बनहूं, त माईलोगन बन जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माईलोगन बन जा। विष्णु जी कथे, "ते कइसे बताथस ओ, धोती पहिरे, कइसे लुगरा पहिरे?" हम पहिरात हन तोला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लक्ष्मी मैया नारायण ला, हे नी, अउ नारी बनाए लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अतक प्रेम, हाँ, ते जाबे संकट मत हो महाराज। अउ राक्षस मन में आसक्ति रथे, नारी के रूप धारण करबे तो, हे नी, हाँ, प्राण में संकट नहीं आए। हाँ। तो विश्वमोहिनी रूप बनाए लगे भगवान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लक्ष्मी काते अति सुंदरी, मर्यादा से मुंह ल ढांके लग गे। ये माता मन के मर्यादा, एकरे सेती आप मन देवी कथे, देवी हमन ल नहीं कहे, देवा में बात। ये माता मन के मर्यादा, गली में जात हस, मुंह ढांक, पानी जात हस, मुंह ढांक, भात साग परोसत हस, मुंह ढांक, तीजा जात हस, मुंह ढांक। ये आजकल कहाँ पाबे, नावा नेवा नहीं नाते, ढांके रथे गड़ा, बिजली खंभा में झपा जाए। अब तक नावा नेवा नहीं। आठे दिन होई तहन बहुत टकरा, आठे दिन होई तहन अतका, का करी टंगाथे भाई। 15 दिन होई तहन अतका, एक झन लोग लइका होई तहन कोई मतलब नहीं। नहीं बने दादा, जियत मरत में तो नहीं। मर्यादा नाम नारी, महाभारत में द्रौपदी सैलेंद्री कही। दसों इंद्री जीत के राखे, तेकर नाम सैलेंद्री। मुंह कान ढांके हे, तेकर नाम सैलेंद्री। मर्यादा में, तेकर नाम सैलेंद्री। आजकल कहाँ सैलेंद्री? गाँव गाँव लेतरी लेतरी। तुमन ला नहीं कहाँ गई हो, नहीं आहे तेला कहा। अब तू करेगा, शक्ति नउ हे, कई झन के शक्ति नहीं चला। आई के नहीं है, तब कैसे आई चलने आ? उड़ेरा वाला आज मिल जाओ बहनी, अब तो हम सुतो देखा। सुते बर जनम धरे। अरे, तो कहीं ताजा कथा में प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। विश्वमोहिनी बन के भगवान, ओकर संग सुंदर नहीं कोई, अतक सुंदर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मेकअप करे कोई जरूरत नहीं। तो भगवान हे, दुनिया लो बनाए हे, तो ओला बने बर का देरी। जैसे आजकल देखबे तो मेकअप में समय बिगाड़ डारत हे, भावन काट डारत हे। ई भाभी ते छोकरी हो छोकरा, अउ एला मुड़ देबे त वो तो बेंदरी पीला सही हो जाए। चंचल एला मुड़ देथे। अब मुड़ दे, मुड़ दे, सो आईब्रो से धनुष बनाथे। अउ एला लगाइन ते लगाइन, जीव जुड़ाए, हाथ में लगाथे, का कथे हो? है? हाँ, लिपस्टिक, हाँ, ये मैं ले जाना। हाँ, कंझट में फंसे। अब लेते थे, जल्दी बोल। हमारे घर तो तना मना कर दे यार, कहीं। तब माता मन श्रृंगार पसंद हे ना, वो कतको साड़ी रहा है, लेकिन वो ले वही। हाँ, एक संदूक साड़ी भरे नहीं, नीचे पहिरबो। तब एक घाव पहिर डारे हन। तागा, तो गाना बने हे आज का, मोर बर ले दे तेरा। बड़ा कंजूस हस मोर मयारू, बड़ा कंजूस हस मोर मयारू। काका में बुता बलिहाए। बजान वो तुहरे बर गात हव। तुमन बजाहू ददा मन कही, हमरो घर के रसे हे। कम से कम तुहर फायदा होही, नहीं ददा मन। मोर बर ले दे तेरा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये सब बात हे, माता मन श्रृंगार प्रिय हे। तो इसमें विष्णु जी घलोक श्रृंगार कर दी। विष्णु बन के लक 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 रूप बने, से मुंह ढका हे, अति सुंदरी। इसमें नहीं भाई, दाढ़ी असन, भाई, मैं मोला देख के, ये तो दाढ़ी हे। विष्णु जी बनिस कहात वो, गुरदुम हो जाता। अइसे मुंह ढांके हे अउ चले लगे विष्णु बन के, जे करा भस्मासुर हा शिव जी ला परेशान करे हे नी, मुड़ी डारे खोर्रा में, उही कर विष्णु जी उतरे लगे दादा स्वर्ग अप्सरा बरोबर। पायल बाजत हे छम छम, तब पायल की झनकार रस्ते रस्ते, घूटूं तेरा प्यार रस्ते रस्ते। पायल की झनकार रस्ते रस्ते, ढूंढूं तेरा प्यार रस्ते रस्ते। ओ पायल की झनकार रस्ते रस्ते, छम छम पायल बाजत हे, उतरे लगे। ये जतका जुवार ले शिव जी का बेतात रहा हे, पायल सुनिस नहीं त नारी ऊपर नजर पड़ गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अब देखिस हे तब ये शिव जी डहर भुला गे, अउ वो छोकरी रेंगत ते डहर झपा गे दादा। हाँ, वो मोहनी कहाथे, हाँ, विष्णु जी का कहाँ मरबे रोगहा। ओकरे पर तो गे हे वहाँ, तब मन के मन मोहनी कहाथे। मन मोहा गे ना, तब सुंदर भगवान। भगवान ह तेला मोहाय बर अब मोहनी बने त अइसे बिना मोहाय रहि जाबे का? अतक सुंदर बना दे हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मन के मन मोहनी, मन के मन मोहनी, मोर दिल के वो जोगनी, वो चले लगे, छम छम चले जात हे। अब ये उसने शुरू करे लग गे, कहे लग गे, तें कोन अस गा? हमर पीछे आत हस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहे लग गे, कुमारी, तें कहाँ से? कथे, मैं देवलोक के अप्सरा हूँ। अउ देवलोक के अप्सरा हूँ किहिस तहन कहे लग गे, मैं आपसे शादी करना, एक खसर्रा नहीं, ये भकमुरा से शादी करही गा? भगवान विष्णु मोहनी बने रहा ते कथे बा, अब भपाय रोगहा तोर काठी परही कहा। ओकरे बर तो आय, वो शंकर जी भुला गे, अब माईलोगन आय, तेकर ऊपर झपा गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उल्लू को दिवस न दिखे, अउ काग दिखे ना रात, कामी आदमी अंधा हे, दिवस दिखे ना रात। उल्लू ला दिन मान नी दिखे, कौआ ला रात कन नी दिखे, अउ कामी आदमी अतका अंधरा हे, ओला दिन मान दिखे, अउ ना रात दिखे, ना बहू बेटी दिखे, ना तगोता दिखे। देख, मैं का चीज हूँ, वो का हे, तेकर भेद नी जानत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नेत्र साफ नहीं हे ना, भगवान जेकर करा खड़े हे, ओकर नजर पड़तिस ओ आदमी के, अइनी साक्षात्कार हो जातिस। लेकिन देखो, काम में अतका पावर हे, भगवान आगू में खड़े तहू नहीं पहचान सके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दुनिया भरमा के रख दे हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात। अउ कामे में ले साथ दुनिया ही, आज रोज पेपर में देख लो, कई ठन अपराध, कइसे? हाँ, कई ठन घटना घटत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कारण का हे? काम प्रबल हो गे। ये बात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जेकर संस्कार बने हुए, माता पिता अच्छा हे, अउ कई जगह बने हे नहीं, त लइका ओकर संस्कार अनुसरण करथे। हमी मन लफर सफर करबो त पूरी पूरा काट जाए। कइसे? ओकर लइका बिगड़ गे ना, त के बिगड़ गे? तमाशा झन घुस जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। संस्कार ला बनाना पड़ही, जइसे जइसे दाई बाप, तइसे तइसे लइका, अउ जइसे जइसे घर दुआर, तइसे तइसे लइका। संस्कार ला बनाओ, अच्छा चीज हे जो ये हे नी। हाँ, मोहल्ला में हनुमान जी के मंदिर हे, अउ लइका मन सब जाए रथे आरती पूजन, संस्कार उंचे बनथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हर घर में पूजा होना चाहिए सुबह शाम, अउ नहीं कहीं नहीं त अगरबत्ती ला जला, अउ तें जलाबे त लइका घलोक जलाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तें जलाबे त लइका घलोक जलाही, हे नी? अउ संस्कार ल वहू प्राप्त करही। हमी मन पूजा पाठ में ध्यान नहीं देबो त ओकर ठेका थोड़ी होता। हमन जो पद चिन्ह में चलबो, तेमे लइका मन चलही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जोत से जोत जलाते चलो, मानस की गंगा बहाते चलो। जोत से जोत जलाते चलो, मानस की गंगा बहाते चलो। राह में आए जो दीन दुखी, सबको गले से लगाते चलो। राह में आए जो दीन दुखी, सबको गले से लगाते चलो। कई झन कथा से कोई मतलब नहीं, जतका जुआर ले आहे। उसने मत देखो, मोला डर लागथे, वहाँ करे वहाँ, अउ समझ गे, मोला कहाथे कहिके, वो अब्बड़ जुआर उसने करे। उसने झन करो दाई हो, सब लोग भजन हे, ताली बजाना हे। मानस की गंगा बहाते चलो। मानस की गंगा बहाते चलो। प्रेम की गंगा बहाते चलो। प्रेम की गंगा बहाते चलो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण करे हे। हाँ, लीलाधर चंद्रा, अधिवक्ता शक्ति, कमलाझर डभरा। हाँ, कार्यक्रम 16 नवंबर से, हाँ, 22 नवंबर तक कार्यक्रम होही कमलाझर, हाँ, अधिवक्ता, हाँ, साहब के घर में, चंद्रा परिवार में 7 दिन के राम कथा हे वहाँ। हाँ, डभरा में 16 नवंबर से 22 नवंबर तक कथा आप मन ल सुने बर प्राप्त होही। हाँ, उनकर ओर से, सब परिवार के ओर से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रीतम बाई, हाँ, राज, हेमंत राज, रामेश्वर यादव, ग्राम बोईडीह से, 500 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कनिका केवट व कान्हा केवट के ओर से 50 रुपये द्रव्य दान भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। और दबंग महिला एवं स्व सहायता समूह पोल्ट्री की ओर से 100 रुपये द्रव्य दान अर्पण होहे, दबंग महिला समूह। हाँ, ओकर ओर से 100 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान मनो। हाँ, ले भाई। हाँ, ये डभरा वाला, पिंजो वाला नमस्कार करत हे। प्रेम, परिचय खोली जाए का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बैठो। सुंदर विश्वमोहिनी रूप में भगवान, हाँ, नारायण पहुंच गे अउ पहुंचिस त, हाँ, भस्मासुर मुग्ध हो गे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कुमारी, मोर से विवाह कर ले। तब कहे लगे, मैं नृत्यांगना हूँ, अप्सरा हूँ, अउ मैं प्रतिज्ञा करे हूँ कि मोर नृत्य में अउ गान विद्या में हरा दिही, ओकरे संग मैं विवाह करहूँ। तोला गाना गाना आथे? जबरन के हव कहाथे, मर्डर करिया गाना गही के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नृत्य आथे? कथे हव कहाय वो, काबर? वो तो वशीभूत हे, जे चीज ल नइ आय तेला हव कहाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये कोई मामूली नहीं हुआ, ये ईश्वरी देन हे। हर कोई हव गा बजा नहीं सके, मैं बता दें, सब की इच्छा रथे गाते बजाते कहीं, लेकिन ओकर कृपा होही तब तो सीखबे। हमर गांव में एक झन डौकी रही बड़े जा, अउ रामायण में हमन जान शिव मंदिर में पेटी बजान नहीं, हाँ, तब ओला हिचका लागे, महूँ सीखतेंव रे कहे, "चल ले दान ना बाबा पेटी," बड़े जान पेटी ले डारिस। अउ लिस त हमन बजान, सा रे गा मा पा धा नी सा कहन ओला बतान, त इहाँ चपका चपका कोती जाए, उहाँ चपका चपका कोती जाए, मर के फेर सीखिस। कृपा वो करे भाई, वो दिही तब सीख देते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बजाने वाला कतको पाबे, लेकिन कई झन बजाथे ते मन गाय नहीं जाने, गाथे ते मन बजाय नहीं जाने। कैसे? अउ दोनों सीख गे ते मन अवसर नहीं मिले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात, ओकर कृपा होही तब। हाँ, ये रात दिन मर्डर करइया, ये राक्षस गाना विद्या जानही, अउ काम के वशीभूत होके मोला गाना आ जाथे कथे, त चल दो, दोनों प्रतियोगिता होय, अउ ते हार जाबे तब विवाह नहीं होय, जीतबे तब विवाह होय। वो जानत हे भस्म कड़ा एकर हाथ में हे, अउ सिर में मढ़ाना हे मोला, तब ये जल के भस्म होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चले लगे नृत्य दोनों का, नाचे मन मोरा, मगन दिल दा धीरे धीरे, नाचे मन मोरा, मगन दिल दा धीरे धीरे। बदरा घिरी आई, बदरा घिरी आई, मौसम भीगी भीगी, नाचे मन मोरा, मगन दिल दा धीरे धीरे, नाचे मन मोरा, मगन दिल दा धीरे धीरे। साधी नाधी नृत्य चलत हे। घेरी बेरी भगवान नारायण ऐसे करे, पहिली नाचे के उसने परंपरा ही नहीं। अउ परी मन निकले नहीं, तैसे करे, अउ घूमे गोल, है नहीं? तो घेरी बेरी हाथ ला ऐसे, ऐसे करे, लेकिन देख, काय सुतबे? नहीं सकत होही भेज दे वाला, काबर आँखी नान नान हो गए होता। अब लइका मन के सुते ताकत है, कहाँ सुती? वो कहाँ जागे सकती? हाँ, तो हम रात नहीं सकती, कोई मतलब नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, वो जही ना हो तो हाथ ए बात हे, सुंदर नाचे लगे, घेरी बेरी हाथ ल करिस नहीं, तब ये टांगे ल धरे तेला सुहाय, नी टांगो बाबा, आगी बर जाही कहे। ये हाथ ल टांगे, एला नी टांगे गा। घेरी बेरी ऐसे ऐसे करत, मति हल गे घाव, हाँ, मढ़ा पाइस अपने मुड़ी। अउ जैसे मढ़ाइस हे, वो तो प्रमाण नहीं दादा, हाँ, वरदान हे। जेकर सर में माढ़ही, वो बाँचने वाला नहीं, चाहे वरदान लेवइया हो, चाहे देवइया हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भर भर, भर भर, जाला ना लागे भैया जी। भर भर, भर भर, जाला ना लागे भैया। भर भर, भर भर, जाला ना लागे भैया। बोलो वृंदावन बिना बिहारी, दया करो हे नारायण। जय बोलो वृंदावन बिना बिहारी, दया करो हे नारायण। मोरो मन चालो चालो मोरो मन, दया करो हे नारायण। मोरो मन चालो चालो मोरो मन, दया करो हे नारायण। चले लगे, भर भर राख हो गे, जल के राख कड़ा ठना ले गिर गे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब गिर के जल के राख हो गे भस्मासुर। तब विष्णु जी विश्वमोहिनी बने रहय ना, ते शिव जी कर पहुंच गे। अब जाके कहे लगे, महाराज, अब तो सर ला बाहर निकालो, वो राक्षस जल के राख हो गे। शिव जी कथे, वाह, ये माईलोगन बन के ओहा गोठियात हे, अब मुड़ी निकालहूं तहन भर भर ले बारबे। वो उसने समझत विष्णु जी, अब विष्णु नहीं बने हे तेला। कहे लग, अरे निकल महाराज, वो मर गे, भगवान नारायण के कसम हे किहिस ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त भूल से राक्षस मन नारायण के कसम नहीं खाय, ओला परम दुश्मन माने ओमन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान नारायण के कसम हे महाराज, आप एक खोर ले बाहर निकलो किहिस नी, तब शिव जी निकालिस, अरे नारायण के कसम राक्षस मन नहीं खाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब निकल के देखथे तो विषमोहनी ला अतक सुंदर हे, शिव जी मोहा गे जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती भुला गे अउ ओकर ऊपर मुग्ध हो गे रे, अतक सुंदर नारी। पार्वती बड़की रही, एला छोटी राखहूं कहाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अतक पान देख, वो भजन करइया हे, अउ भजन करइया हे ते ओकर सुंदरता मुग्ध हो गे। भगवान के लीला समझ ले, जेला जनमाथे तिही जानथे। तब भजन बिना तो नहीं तरे। भजन बिना तो नहीं तरे। भजन बिना तो नहीं तरे। मानुष तन चोला रे चोला, का होगे? आज ले जपे नहीं सीताराम, तोला का होगे? आज ले जपे नहीं सीताराम। भजन बिना तो नहीं तरे रे, भजन बिना तो नहीं तरे रे, मानुष तन चोला रे, तोला का होगे? आज ले जपे नहीं सीताराम। तोला का होगे? आज ले जपे नहीं सीताराम। तोला का बता दे, भजन कहाथे कभी। तोला का होगे? आज ले जपे नहीं सीताराम। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान नारायण के विषमोहनी रूप ला देख के ना, अउ शिव जी मुग्ध हो गे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ शिव जी मुग्ध हो गे, तब तो कहे लग गे, हाँ, अरे अति सुंदरी नारी, पार्वती भुला गे, हाँ, पार्वती बड़की रही, तोला छोटकी राखहूं कहाथे। अब ये रूप न किसो का नेक घात ला देखिस नी, भागे लगे विष्णु जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भाई नारी पोशाक में कतक दौड़े, अभी तो जझरंगा हे, सांप डेरू ला फेंक डारे हे, पहली त्रिशूल ला छोड़ डारे, गजब दौड़ी दादा, दू डंका ममरा गे, वो भागत रहा ते, हाँ, अब बांह पकड़ लिस, काबर आँखी मूंदे, है नी, आँखी मूंदी, भगवान नारायण कथे, हाँ, ये नारी बने ते जंजाल हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये नारी बने ते जंजाल हो गे, तब कइसे कराओ? ये शिव जी मोहा गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी आँखी मूंदे हे, अब, हाँ, बांह भर पकड़ लिस ओला, हाँ, विषमोहनी बने हे, हाँ, विष्णु जी तेला, विष्णु जी कथे, हाँ, नारी बने रहूं की बने, तब अपन चतुर्भुज रूप में प्रकट हो गे भगवान नारायण। अब आँखी मूंदे हे, अब आँखी मूंदे मूंदे का कहाथे? हाँ, पार्वती बड़की रही, तोला छोटकी राखहूं कहाथे। आँखी ला उघार, मुंडा का करके। अब पट आँखी ला उघार के देखथे विष्णु जी, लजा गे गा शंकर जी हा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी लजा गे, अतक पन आसक्त हो गे कि शरीर के शक्ति क्षीण हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अतका सुंदरी बने, विषमोहनी कहाथे तब नानू बात हे। ये दुनिया में इतने झन विषमोहनी बने रहिसे, अउ विष्णु जी, अउ नहीं बन सकते कोनो। अब नान नान कपड़ा पहिर रथे, ते मन ल कई दिन विषमोहनी कर, वो आगी धरा वाला तो वो विषमोहनी हे, जेकर का कपड़ा तक दुकान हे ते। जैसे उसने फंक्शन होथे तेकर हमन नहीं जानी दा, आगी उठी धर के दौड़ते हैं। विषमोहनी केवल भगवान विष्णु बने, अउ दुनिया में बिगड़ी नहीं हे कोनो। जैसे जेमे शिव जी असन मोहान। जैसे अब देख विषमोहनी बन लेते में कोनो मोहान हे, बल्कि नेत्र खराब होथे, आदमी के दिनचर्या बिगड़ जाथे। वो विषमोहनी हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे विषमोहनी के कहे जाथे, जेकर से हे नी? अब बनत हे कहूँ लीला हो जाय। अइसे सीजी मोहाय बर मोहाइस, लेकिन बड़े जान उपकार करत हे दुनिया बर, भले मोहाइस ते मोहाइस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शरीर के शक्ति क्षीण हो गे शिव जी के, हे नी? ओला नारद मुनि लाके, अरे, शिव जी का मोक्ष शक्ति हे। अब विष्णु जी विष्णुनी बनी तेमे मोहा हे, तो शक्ति ला राख लिस कोन ह? नारद। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब आँखी मूंदे हे, चतुर्भुज में प्रकट हो गे। अब आँखी मूंदे मूंदे का कहत हे? पार्वती बड़की रही, तोला छोटकी रखहूँ। पहले तू और आँख मूंदा, जेला पाथा तेला छोटकी राखहूँ कहत हे। अब बाट ले देखिस नहीं विष्णु जी, लजा गे गा। ते कइसे आस यार? कथे, नहीं धरो। खोर्रा मुड़ी डारे रही, तिही बने रही। अउ तोला उबार दे, तो जइसे बात हे, तइसे करत हे। त तिही बने रहे जी, कथे, हव, तोर बचाय बर मोला मई लोगन बने लाग गे। अउ मई लोगन बने, बने वहाँ बड़ छोटकी राखहूँ कहत हे। कइसे? हमर घर के कइसे करही? तमाशा गोठियात हे। गलती करे ना, कथे, कर तो डारे नारायण। देख, गलती स्वीकार करत हे शंकर जी। गलती करे नहीं, नारी के रहत ले दूसरा नारी में आसक्त हो गे ना। कथे, हाँ, त एक काम कर, कइसे अगले जनम में बेंदरा बन गो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बानर के रूप धारण कर दे। हाँ, अब ब्रह्मचर्य साधन करबे, तो बेंदरी मेंदरी नहीं रहय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैं विष्णुनी बने, तोर प्राण ला बचाय बर, त मोर ऊपर आसक्त हो गे, तब जा मेरा श्राप हे। हाँ, त्रेता में महूँ अवतार लूँ, हे नी, मैं राम बनहूँ। हाँ, त सहायता करे बर कहूँ बेंदरा बन दे, बानर योनि धारण कर दे। अब ब्रह्मचर्य लेबे, तो बांदरी बेंदरी बेंदरी नहीं रहय। शिव जी कथे, हव भाई, गलती कर डारे जी, कइसे करबो? मुँह लोथारे लोथारे कैलाश में पहुँचिस। पार्वती कथे, "आई आ गे हो?" कथे, "हाँ, हाँ, आ तो गे हों।" "अच्छा, वरदान दे लेके रहे हो का?" कथे, "हव।" "कइसे हो?" "अइसे, अइसे, अइसे हो, अइसे, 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 तहन अइसे, अइसे।" "आई, ते वरदान दे, तुही पूछई तो?" कथे, "हव।" वो पालव सुन, कइसे विष्णु जी आ गे, मोला बचाय बर, मई लोगन बन के। "आई, मई लोगन बने रही, त नहीं बनी वो, हमर बेटे दोस्त हे, ते कहा।" हाँ, अउ कइसे होई? माता मन के आदत रथे, अउ खोदहाथे ओमन। अउ खोदही, अउ कइसे होई? त बचा दी, वो जल के राख हो गे, अउ बचई के बचई के ओला देख के मैं मोहा गेंव। आई, देख कइसे गोठ, बने कथों मैं। अउ मैं मोहा गेंव, पा तोला बड़की राखहूँ केहेंव, ओला छोटकी राखहूँ केहेंव। मुँह फूल के गोठ लेगा। आई नी, एक झन जटा म बइठारे, तेकर झंझट आज ले नइ सिराय। आई, वो जटा म बइठारे, तेकर सेती आते साथ तोर संग झगड़ा होही। कइसे? अब फेर वह छोटकी कहत हे, त बड़ा विचित्र हे दई ते हे। अरे आगे ला सुन, कइसे वो विष्णु जी हो, अउ मोला श्राप दे, कइसे अगले जनम में बेंदरा बन, अच्छा बनिस कि। प्रेम से बोल दुर्गा मैया जय। अच्छा बनिस कि, बनने बनिस दई बेंदरा बन देते। कइसे? नारी के हाथ ले अउ नाच नाच दे, बेंदरा नहीं बन देता बन। अइसे कहि श्राप दे, बाण शिव जी अवतार के मुँह बइठ गे, पार्वती गोप ले मुँह फुलो हे, माता मन रिसाथे त ओकर मुँह तुमा असन हो जाथे। हमर गाँव में इहाँ नहीं जाए हो, तुमन गुर्री गुर्री मत देखो। माता मन क्रोध होही नहीं, त ओकर मुँह तुमा असन हो जाथे। हमर मन के रखिए बरोबर, अगर कसर्रा हे, हटारा खंडा। तुमन बने बना दे, माता मन ला भगवान चिकना दे। तुमन कहाँ क्यों नहीं जा रहे, घरे में रहते ते कर लेते। अउ हमन ला देखाथस नहीं, हाथ ते अभी रोकवादी सैलून में जाके बिहनिया फेस की फूट जाए। ओकरे सेती मैं अस्कटा गेंव, बाढ़त रह रोकहा, कोन रोकवात रह। हम 50 रुपये रोज दिही जी, बिहनिया सुत उठ के। भाई, हमर आमदनी नहीं होय, मैं थोरे देबो बाबा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे बाढ़त रह। कइसे? तुमन ला बने बना दे, चिकन चांदा, भगवान ला सहराव, भजन ला करो। अउ जे भजन नहीं करी नहीं, काली बर पीटी फूटी। हाँ, कइसे? तब देखो, सुंदर बना दे भगवान, तो ओकर अनुसरण करो, हे नी? माता मन विशेष सुंदरता, हाँ, ओकरे बर दे। एमन गृह कारज में रथे, कोई प्रकार के, हे नी, सुविधा नहीं मिल सके, दिन भर काम बुताए, तो माता मन सुंदरता प्रदान करे, कम से कम ओकर धन्यवाद तो करो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर पार्वती मैया क्रोध हो गे, अच्छा बनिस बानर बने ते कि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अच्छा हो गे, तब पति ले बानर बन जाथे, नानमुन बात हे। गुस्सा कतक जो ले रहे, एक कनी, हाँ, मन ह बीती तहना गिगा। अब आके कहे लग गे शिव जी ला, "सही ते ह बानर बनबे महाराज?" "हाँ, वो उसने श्राप मिले मोला विष्णु जी दे हे।" "सही में बनबे?" "हाँ, तो कथों के घाव कहूँ उचित गोठियाथस।" "तब बेंदरा बनबे?" "हाँ।" "तब पूछी वाला भी पूछी घुसिया के शंकर जी, बनवा बेंदरा बनहूँ तो बने लागी।" अइसे चीज बा। पूछी वाला बनबे, बिन पूछी वाला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे गोठियाथस, बिन पूछी बनहूँ त तोल बने लागही हो, अउ बेंदरा बनहूँ त ओकर पूछी रही तब तो। शिव जी कहे लग गे महाराज, कइसे? त ते बेंदरा बनबे ना, ते ऊंच ऊंच झन पूछ, हमर जीव कइसे लागथे, तेला हम जानथन। अतक बड़ हम शिव जी आन, बेंदरा के सराप मिले, नानमुन बात। कइसे? हम मिल गे, मिल गे, बनबो, बनबो। बेर बेर ऊंच ऊंच ल कोचरथस। त ते बेंदरा बनबे, मैं बेंदरी, हाँ, बेंदरी कोई रोल नहीं। अइसे हम ब्रह्मचर्य रहो। तब तो पार्वती कथे मालिक, तोर बिना मैं कइसे रहूं? दागा, हे नी? तोर बिना मैं मर जाहूं। हाँ। जनम जनम ते रग हमारी, अउ बरौं शंभु नहीं तो रहंव कुंवारी। मैं तोर बिना, हाँ, कइसे जीहूं महाराज? तोर संग में मोर जोड़ी कई जनम के हे, अउ आज ते बानर योनि धारण करत हस, तब मैं कइसे करंव? अइसे किहिस ना, ते कहीं करस, मोला सराप मिले। अब बेंदरा बनहूं मैं ब्रह्मचर्य। हे नी, बेंदरी नी रहय के विष्णु जी कहे हे, अब ओकर आज्ञा के मोला पालन करना हे। पार्वती रो डारिस, तब जनम जनम का साथ है तुम्हारा हमारा, तुम्हारा हमारा। जनम जनम का साथ है तुम्हारा हमारा, तुम्हारा हमारा। अगर न मिलते इस दुनिया में, लेंगे जन्म दोबारा। राम नाम संसार में सहारा हमारा, सहारा हमारा। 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 राम नाम अविनाशी, राम नाम सुख राशि। राम नाम अविनाशी, राम नाम सुख राशि। राम नाम के रटने से मिटती सभी उदासी। राम नाम संसार में सहारा हमारा, सहारा हमारा। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये सब बात हे सुंदर। शिव जी कहे लगे, पार्वती, भगवान मोला वरदान दे हे, वोला सफल बनाना पड़ही। मैं ब्रह्मचर्य साधन करहूं अउ तोर काम ल बनाना हे तो भगवान नारायण के आज्ञा के पालन करना पड़ही। हाँ, पार्वती कथे, जइसे तोला कहे वरदान दे हे, तइसने हमू आराधना करबो दई। तो पार्वती उही दिन ले नारायण के आराधना शुरू कर दिस कि मोला, हे नी, शिव जी जनम लेथे, तइसने महूं जनम दे महाराज। अगर वो ब्रह्मचर्य साधन करही, तो महूं ब्रह्मचारिणी बन के रहूं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान नारायण प्रकट होगे अउ प्रकट होइस तब कहे लग गे, हाँ, पार्वती मैया कथे, महाराज, मोला शिव जी अउ मोला अलग मत बना। अगर वो जनम लेथे, तो महूं ल जनम दे, कइसनो करके, हे नी, दाम्पत्य सूत्र ल जोड़ दे। ब्रह्मचर्य साधन करही, वहू साधन में रही, महूं रहूं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब विष्णु जी आशीर्वाद दिस, जा, हे नी, हाँ, ते सूर्य के बेटी बनबे, अउ मोर आशीर्वाद। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सूर्य के ओकर बेटी बनबे, सूर्य देवता, मोर आशीर्वाद, जा। प्रेम से बोल दुर्गा मैया।